आज इना ई हाजरी टोंकानो बरसका हरमा पढ़ा भाइयोरो हमारे इन खातिर पे कोनो मुजरा री एरा ये हाजरी टोंका ये उद्देश्य इंद्रा री इदिगी नेक दस्तूर इंद्रा री और इन्ना पद्दा पद्दा नु फग्गू सिंदरा घी बुंधे दस्तूर मंजा का माँ मंजा नेक मंजा का माँ मंजा ये दिन इन्हें हेरना की जरूरत रही। हाजरी एका बाकी हाजरी वाली हाजरी टोंका नु आ बाकी हेरा लगिया हालर कि पद्दा नु लूढ़ी चुरकता अक्षर कमला अरे पाए चल्ला के नहीं चल्ला पाई चल्ला के नहीं चल्ला इस तरह कर बात रहे इनने कथा रही। और लूढ़ी चुरकता ना घी खोखा इंदर कारण रही चुरखर इंदर की निर्गान चला दस्तूरन इंदर के चला बाचार तेरा दिन अखना गिनना जरूरत रही। नाम मुख्य रूप थी ये फग्गू सेंद्रानु चढ़ी की सेवा मनी अरे बाबे जोख चढ़ी की सेवा मनी चढ़ी की सेवा मनी चढ़ी की सेवा इंद्र के मनी अधिन मेनाल दर बहोय अधिन मेनाल दर तो चढ़ी सेवा इंद्र के नन्ना और जोख चढ़ी इंद्र के कमचर ये जोख चढ़ी कमचर एक्चुअल जोखार की परिपाटी जोखार की परदना जोखार की आगे बढ़ना जोखार की शिक्षा दीक्षा जोखार की नौकरी चाकरी जोखार उर्म क्षेत्र में आगे बढ़ना जोखार की मजबूती जोखार की वीर बनना इदी खतरी के नमहे पद्दा पद्दा नु चढ़ी कमचर आलर चढ़ी देवता कमचर आलर और इन आदि की पूजा पाठ मां मन लगी और बा जोखार नहीं लगता और बा जोखार लेपरे लेपरे नहीं हो बरियर मल्ला देवी देवता मां सुया सुसार नानो है आदि की सेवा माननो है तो आदि निंगा का ताकत माचो आ बहुसा निंगा माचो इन एरा लगदर उल्टा हूँ नमाय समाज तालर जोखार चेड़ा जोखार बढ़िया सीजनल लिखे मल्ला रनर कहारो हैं तो इन्ना अगर इंद्री नुकसान मुकाबला मनो कालो तो नहीं आलर तो ऐसे मारो कालो इतने अखना की जरूरत रही एरा उनते निमन उदाहरण चे आदत दाने इन बीतिज का उल्लानु शिवराइत मंजा मंजा मला शिवराइत मंजा शिवराइत नु इंद्रा बेदा कानर आर विधवा आलार नार सुहांगी आलार आर तमाय परिवार के असन आ देवतन विद्या कानर कानर कमला नेखाय कुकु कपड़े नु रही नेखाय आंस नु रही धर्मेश नेखाय आशीर्वाद चियार विद्यास आर आखने बेदना चीना और नेखाय मल्ला दिन भर रूप दस विद्या खोसरान बेदना शिवजी सिन बेदना मिनुमला कमा बेदना इन्नम नमागे भी चढ़ी इन्ना माँ सेवा नना लगता माँ देखी पूजा पाठ मना लगी देखी दो लेखा माँ कार्यक्रम मना लगी इदी के कारण रही कि नामान आ देव जेरी आ नामागे आ शक्ति या आ बहुसा माचे आ लगी तो इदिन बेरना की जरूरत रही देखा बाना री इतनी भी चीज़ें नन्ना की ओरे जे पुरखर ज़्यादा करका ना दुनिया मांगे मल्लम बना और अगर निमागे कथा तुरु मलदव लगी तो खाई दी अपन अपन सोच भोग की कथा रही तो मकुन पाई चला बादाम इंगा लगी नमा पढ़ा भर लूँ मोटा करीब करीब पद्दा पाई चल रहा होते लूढ़ी चोर के ताज का पीते अब इदी के संगे संगे नेशन ताए मनी कि बेसु सेंद्रा नाम कौत का माँ कौत तेरा अगला साल माँ किरका इदी आगे साल माँ किरका किरका माँ किरका तो अगर इन्ने माँ कालो तो इन्ने माँ कालो तो अगर ओम माने उन्दुल दो रोज भी समाज के नाम बेड़ा माची हो बोलो समाज रहो इसका नाम आलर होरमर कानर इसका इसका पूजा पाठ नना आलर इसका इसका चला करना नन्ना रा नन्ना राजी चला करना नाम चला ओन माथा ही पड़ता पक्षी पुलदा कला पड़ता उसे नहीं पुलदा दुकाते अंदर आलत की जाता खेरान यार दर मला खेरान तो धरन चाप दन खेर दिन भर पीसी मुखी इर्चित इर्चित मुखते रन्नो दी कूल मारू उड़ी का ये बगे बगे नमः खाली हरो ये बगे बगे नमः सारा जजात हरो ये बगे कोहा को पद्दा हरो लेकिन नाम काले खतरा लग जाता कहीं ना कहीं नमनती भूल मना लगी नमनती चूक मना लगी इतनी हेरना की जरूरत नहीं। एनी मनावर आवेदन होरमार पद्दा खप्पन ताला इधर पद्दा पद्दा गौर नानी इन्ना जोखर उनटा पढ़ा मा लगी एकाम से मैट्रिक पास गिच्छा केरा तले फिर अस्ते गुना आगे तर माल पढ़ा लगना तो बरना आर्गी दिमी के बरना आर्गी दिमी के बानर की नौजवान ही देश का कर्णधार है, आने वाला भविष्य है और वही वही अगर इस तरह का होगा तो क्या होगा। तो यह बाना रही कि एरा दिन जो भी नमागे आरिन गाना रही कि भाई निका पढ़ाई नमना रही और अगर पढ़ाई लिखाई माँ मनो तो नमहे आलर फोर्थ ग्रेड भी नौकरी पोल्लो रहा थोड़े नमहा लेक्शन का लो। तो यह बाना रही अगर इतनी चीजन पुरखर चिच्चत रखेरा अकुन कहाँ गरीबी रही हरो अकुन कहाँ पन्नी परेशानी रही कोई गरीबी मन ला गरीबी तो राचा के एनु गुंदली गुडलू मंडल का बाबा गारू गुडलू अकुन गुडलू झिम्पा झिम्पा खुसर कुंडा लेकिन अकुन गरीबी नहीं है देह मन ला फिर भी अंदर के नहीं स्थिति बना ली। हमार कहे कर मतलब है एक समय ऐसा गरीबी रहे कि बाबा मन गोंदली भात खाए रहे यहाँ तक के सावा झिम्पा के झाड़ के खाए हैं। आज तो दिन केकरो संगे ना है का सबकर घर में आज गांव गांव हमके लगे कितना कितना कुंटल अनाज फेंकाए हुई हर गांव में अनाज कुंटल कुंटल फेंकाला हुई लेकिन एक समय वही अनाज ले आदमी गोंदली भात खात रहे हम भी खाए। आज वो गरीबी केकरो संगे ना खे लेकिन हमारे समाज के प्रति कितना उत्तरदायी ही हम पढ़ा लिखल आदमी के कहा होशियार बढ़कर आदमी के कहा अगर रौरे मन नाइस समय दे टाइम नहीं दे तो निश्चिंत है रौरे कहा कि और ये रौरे खत्म हो जाब और आदिवासी हुए आधार समाप्त होलक तो उ जाइत में रहे लायक रौरे नखी। बहुत सारा बात है, बहुत सारा वक्ता मन है, बहुत सारा विचार करवाए लेकिन हमार विचार में हमार प्रस्ताव में हम यहाँ हमार बर से अपील है कि हमरे के विशु सेंद्रा कम से कम एक रात के जाप एक दिन जाप एक रात रहा और दूसरा दिन लौट जाओ। कितना इस बात पर सहमत था देखा अरे आदमी आदमी तो समाज के बचाए के लिए कहाँ कहाँ चल जाए ना और हमरे समाज के बचाए के लिए अगर इस तरह का कदम नहीं उठा तो ये बात नहीं है कर में कोई किंतु परंतु नहीं है। हमरे एक रात और दो दिन एक दिन निकलब और एक रात रुकब और दूसरे दिन सांझ में हमरे लौट जा है नी। चूँकि अखन तरह तरह के खेती बाड़ी करी हमरे महंगा महंगा खेती बाड़ी करी हमरे तो दो दिन में कुछ बिगड़े वाला नहीं है का दो दिन में नहीं ना पूरी भाई आदमी के सेंद्रा निकले खाए तो उके उसी हिसाब से अभी व्यवस्था करके पर पटवन करके निकल भाई और ईमानदारी पूर्वक जो समय निर्धारित रही उसी समय में सबके निकलना है। अगर 8 बजे हमरे के निकलना है और 8 बजे के निर्धारित जगह में इकट्ठा होना है तो हुआ निर्धारित जगह में हमरे इकट्ठा हुआ। ये हमार प्रस्ताव है लेकिन सेंद्रा जाना चाहिए। आप देखा पहले तो हमारे हमारे के पुरखा में तितरिया जात रहा है निंद्रा जात रही हरोंग जात रही लेकिन अब उन्हें जंगल रही नहीं गया। अब सब खेत बगान बनाए दिलाए पूरा इसी तरह वीरान हुई गलक। हमारे पर इतना पेड़ है उन्हें पेड़ पर पौधा भी रखे खन तब जंगल ही रखे तो वहाँ जाप काकरे भाई हमरे एखन के परिस्थिति एखन के समय बैसन है। चले पुरखा वहीं खेल है पुरखा में दे के गेला जगह पुरखा में दिखा के गेला है आज कोई नया बात नहीं है। हमारे जाप और पूर्वी क्षेत्र कर आदमी कल हमारे से बातचीत हुआ रहे तो हमारे कल हाजिर कर बाबा फिर बातचीत हुई इस तरह कर हम बात कर रही। चले हमारे प्रस्ताव है कि हाजिर सेंद्रा जाग चाहिए और आज इस फैसला अगर नहीं हुए पारेला तो निकट आवे वाला दिन में हमरे हुआ अगला बैठक में हमरे विस्तार के वो दिन फैसला करब और सेंद्रा हमरे जा। और इकर संगे संगे गांव में जे स्थिति एखन है इकर प्रति सब हमरे टाइम तोरे मन के टाइम देवे है हमरे भी टाइम देव गांव में जाओ गांव जाओ गांव में बैठब लड़का और लड़की के बीच में हमरे एक बार प्रयास करब उमन कर विचार के उमन कर भाव के समझे उमन आदमी उमन का करे खोजाए ना। एखन कर नौजवान मन जे हैं एखन कर लड़का और लड़की जुआ लड़का लड़की मन जे हैं उमन कर भी भाव के समझे कर जरूरत है कि उमन भी अपन भविष्य ले क्या करे खोजाए ना आगे कर उमन क्या सोचे ना और उमन अपन भविष्य के कैसे संवराए चाहे ना इस बारे में हमरे के उमन से भी सुधी लेवे कर जरूरत है। तो हमरे गांव गांव प्रत्येक अपने मन पहान मन आए ही और सेंद्रा हमरे जाप, लेकिन एक निर्धारित टाइम दे के उकर पहले हमरे छोटा छोटा गांव में प्रत्येक गांव में एक एक दिन टाइम दे और हमरे ई ले टाइम दे। थोड़ा सा इस व्यवस्था से हट के थोड़े मन के एगो बताए चाहिए कि एखन सरकार कुछ ऐसा पैमाना बनालक है जेके जाने कर जरूरत है। आज जी बहुत आदमी नहीं जानी लई बात के कि हमिन कर शेड्यूल क्षेत्र में इस क्षेत्र में पंचायत चुनाव होवे नहीं है। समझा तो बात के, जितना शेड्यूल क्षेत्र है वो मन के वहाँ पंचायत चुनाव नहीं होवे है। यहाँ यह पढ़ा स्वशासन व्यवस्था के ही राजपाट चलाए थे। तो मुखिया चुनाव नहीं हुई तो अच्छा बात है कि गांव गांव नहीं टूटी। एक गांव में हमारे 4 गो 5 गो मुखिया खड़ा हो जाए, गांव टूट जाएगा, पार्टी हो जाएगा, पार्टी बंदी में बैठ जाएगा। तो ये हमारा कहना है और ये सारा पेपरबाजी है और ये कोई नया मांग नहीं लगे। ये सरकार शेड्यूल देखा झारखंड बनलक, हमारे घर झारखंड राज्य बनलक नहीं तो 2 भाग में बांटलक, एगो शेड्यूल क्षेत्र और एगो गैर शेड्यूल क्षेत्र। तो गैर शेड्यूल क्षेत्र में चुनाव हुई, उनका पेपर हमरे टीम है, हमारे पेपर दे और उस पेपर के आधार पर तोरे के गांव में कुछ पढ़ा लिखा बुजुर्ग हैं, होशियार बढ़कर आदमी हैं, मन से बैठ के तोरे विचार करके हमरे के बोलावा और इस विषय पर हमके खड़ा होकर जरूरत है। चूँकि तोरे का शासन है और शासन के आधार पर इनका माने पावर भी मिले लगलक है, तो इसलिए इके जाने कर जरूरत है। स्वशासन काहे के, शासन काहे के, शासन प्रशासन नियंत्रण के करी। अब ये 16 तारीख के रैली रहे, सरकार भी बाध्य हो गया है और बार बार ढकलाते है सरकार। यह चुनाव दिसंबर में हुए के रहे, नवंबर दिसंबर के, लेकिन ढकलते ढकलते जून पहुँचा गए। लेकिन एक फिर उस पूछा लगलक है कि तोरो अगला 15 दिन के अंदर में घोषणा हुई, इस तरह कर बात आवे लेके। लेकिन मुख्यमंत्री पर से एक निर्देश आलक है कि गैर शेड्यूल क्षेत्र में चुनाव हुई और इस क्षेत्र में चुनाव स्वशासन व्यवस्था या फिर पारंपरिक पढ़ा व्यवस्था के द्वारा ही शासन चल, इस तरह कर बात उल्लेख कई है। और इकर में हमारे का समाज के आदमी लड़े लगल हैं, हर क्षेत्र का आदमी लड़े लगल हैं। उकर में तोरे हम बता देवे खोजिला कौन कौन जिला में नहीं हुई, 13 गो जिला पूर्णतः है जकर में मुखिया चुनाव नहीं हुए थे। ये हमारे कोई नया मांग नहीं लगे, ये सरकार ही बनाए है। ये शेड्यूल क्षेत्र के यहाँ कोई दूसरा आदमी आके नहीं बैठ सकेला, दूसरा आदमी आके यहाँ गाँव में कोई किसी तरह का कदम नहीं उठा सकेला। अगर थाना के भी आवे है तो गाँव के ग्राम प्रधान के पूछी तबे के अरेस्ट कर सकेला, वो तबे गाँव इन कर सकेला। लेकिन हमें कानून और पावर के नहीं जाने के चलते जेके पार तेके साला उल्टा फुल्टा फंसा दे ना और हमरे उकर में बाझल रही है। तो चला इस बात ले राजा साहब ने मिलकर पेपरबाजी है, स्वशासन कैसे चला उकर ले देवल गलक है पेपर के पढ़बा और कोई होशियार वर्ग के भी पढ़ाबा, क्या क्या कानून में कहलक है वो सारा बात कर में लिखल है। ये बात के साथ हमारे सभा खत्म हुएला और संगे संगे जे भी हमके पुरखा कर देवी देवता का स्थान है इके सुंदरीकरण करे के जरूरत है। इकर में भी हम हमें लेकर चीज़ों से बात करत रही कि एक बार इकर में हमरे प्लेन होना चाहिए या एक चिन्हित हो कि बोर्ड बनना चाहिए कि का स्थान है भाई, और इके तोड़ फोड़ नहीं होना चाहिए। इकर में मिट्टी उट्टी देख हमरे भरत और इकर ले प्रत्येक गाँव से चंदा होना चाहिए, है नहीं? एक गाँव कहाँ खर्चा करे पारी जे भी हुई हमरे चंदा करत हमके लगे बहुत ज़्यादा तो 10-15 गाड़ी में हमके लगे मिट्टी पूरा मिट्टी कंप्लीट हुई है नहीं? तो हम भी 2 गाड़ी कर दे 3 गाड़ी कर हम भी देव गाँव से चंदा, इसी तरह का सब गाँव से करब हमके लगेला आसानी से भेजिए। ये संगे हमारा विचार काम करत और ओकरा मने राजा साहब मने विचार देबै सबके। जय धर्म।